रब रो जाल फैलावे। के सा टिकट के वसमो लायो, वसमो नहीं लायो। मंदिर में ऊभो रही बात करूं। और मैं ब्यों ने कीधो भाइयों ने, यो ब्यों रे वस में जे झगड़ो हुओ, पहला एक हुआ और पछे 6 तारीख ने जे प्रदर्शन हुओ जयपुर रे में, उआ रे कारणे नारायण सिंह जी आप भी ध्यान पाड़जो परो, पार्टी शीर्ष नेतृत्व निर्णय लीधो। और आज भी कऊं सा, कठे भी मोरी भूमिका लागे कि भाई मो यार मो कठे भूमिका भजवी है टिकट लेवा में, मने नहीं सा, मने तौर पर टाइम कम है तो छोड़ो, इलेक्शन रे बाद में भी आप उआ ने पुरावो देजो रो, जीवंत पर्यंत जीवो ओटा हुदी कोई वोट मांगवा, कोई राजनीति करवा नहीं जाऊं। आ मो थारे या मंदिर में वचन दे जाऊं, माताजी रे चरणों में वंदन दे जाऊं। नहीं, वो अलग थियो। वो मैं कहूं कीधो सा कि मैं कठे कोई रे हाथे धोखो करियो हुए तो मैं वो बात करी रियो। सच्चाई हमें आवणी चाहिए सा। अच्छा, बीजो सा एक निवेदन करूं। पार्टी जे निर्णय लीधो है, वो पार्टी रो निर्णय में ओपे सब जणा मळी ने करशो, जरे जाई ने बाकी व्यवस्था वेसे। आज हाचो रे मो आपणे समस्या कतरी है, समस्या रो अंबार है, वो समस्या रो निस्तारण करवा हारू आपणे एक वेळा एकजुट बादो रे वेणो पड़से। और एकजुट वई ने ओपे लड़शो तो भारतीय जनता पार्टी जीतसे। मने टीकम सिंह जी फरमाया कि मोदी जी री जो योजना है, वो योजनाओं ने अगर आपणे अठा हुदी लावी है, बादी व्यवस्था ने बणावी है, आपणे ट्रांसफार्मर लेवा जाओ ने 5000 रुपया मांगता, वो माधो मटावो है, तो भारतीय जनता पार्टी री सरकार जो है, भारतीय जनता पार्टी री सरकार करे बणे, जेम आपे बात करो कि एक एक वोट मळे जरे एमएलए बणाए, एवी रीते एक एक सीट मळे जरे जाई ने वो सरकार बणे और वो सरकार में आपणो योगदान रे। आ मो आपरे वस में आशा ने अपेक्षा लेने मो आपने करबद्ध निवेदन करूं। यो ने भी मैं मारा जे भाई है गनायत है, वो ने भी मैं निवेदन करियो आदरणीय जीवाराम जी, दोनाराम जी ने, जाजम माथे ब्यो। आप क्यो तो बाहर थी कोई मोटो नेता बोलाओ, मोटो नेता बोलाओ। आप क्यो कठे कोई मोटा नेता हाथे मीटिंग करावी, उआ हाथे मीटिंग कराओ। जाजम माथे बेन यारो निस्तारण काढ़ी अने ओपे जे बात पार्टी जे थोरे वस में बातचीत है, देवजी पटेल उआर माथे खरो है। पण मैं पहले दिन कोई बात ऐड़ती थी कि साहब 30 तारीख ने ए कही रिया है कि परिवर्तन री बीजी बात। मो सा आज वरे आपरे वस में कहूं, पार्टी रो निर्देश मारे वास्ते सर्वोपरि है। अगर पार्टी कोई भी निर्देश लेसे साहब, उआ दिशा निर्देश में मो हेड़ू चार रस्ता रे माथे पहली माळा मो गळा रे मो गलाऊ, आ मो आपने अठे वचन देने जाऊं। पार्टी थी मोटो मारे वास्ते कोई नहीं है साहब। मो पार्टी रो बंदोलो सिपाही हूँ और मो मोदी जी रे जे दिशा निर्देश है उआ रे माथे हेड़वा वाळो सिपाही हूँ। मो आज भी आपने निवेदन करूं कि आप मोदी भी अगर कोई मध्यस्थता करे, मो उआ ने भी आग्रह करूं कि यो बे जणों रे हाथे मो कोई भी जाजम माथे कठे भी बेई ने मध्यस्थता करवा तैयार हूँ। ओज मो आपने आग्रह करूं, आप सब मने मदद करो। आज ये चुनाव है, या चुनाव में ओपे भारतीय जनता पार्टी जिताड़ो और भारतीय जनता पार्टी जिताड़ी और सरकार बणावो, या में मो आपरो मदद और आपरी जे सहयोग है, आपरो आशीर्वाद है, वो आपरे पास मांगवा आयो। आपे मान सम्मान दीधो, यार वास्ते तहे दिल थी बहुत बहुत धन्यवाद। जय हिंद, जय श्री राम।